जुटल बानी और पुरुष लोग के हमरा जान के गोर लागतानी और जे भी महिला लोग देखतानी वो महिला लोग के हम सिया जान के प्रणाम कर रहल बानी। गोस्वामी तुलसीदास जी लिखले बानी कि सिया राम में सब जग जानी और करहूं प्रणाम जोरी जुग पानी। दुगोला के कार्यक्रम बा आज यह बात के हमरा मालूम हो गए कि संहत से बहुत प्रभाव होला। सही बात। कमलेश देहाती और प्रदुमन परदेसी के जोड़ी 2022 में बनल है। मई महीना से लगभग हमने के लगातार गीत संगीत शुरू बना सिकंदर भैया। सही बात। मई से ये अगस्त है। देखा हमारा से जब इनकर संगत ना रहे ओ बेरी खाली गीत गाओ सातवा में के पातवा में जब से हमारा संगत भले देखा था दिन प्रतिदिन गीत संगीत और चेंज होते जाती है। इस संगत के प्रभाव है। स्कॉर्पियो लिया गल संगत के प्रभाव। सही बात। भगवान से प्रार्थना करम कि तुरंत फॉर्च्यूनर लिया जाओ। हमारा प्रेम मोहब्बत में रहुआ कहियो कमी ना मिली। कहियो कमी ना मिली। स्कॉर्पियो लियल तक लियल तुरंत रहुआ द्वार पर फॉर्च्यूनर लगी। टेंशन लेला के काम नहीं खे। नो टेंशन। रउता आँख देख के इतना दर्द होला हमरा। जे दिन से रहुआ दरवाजा पर हम गिरल बानी कबो काल मन करता कि जाई अब बलिया के कोनो बढ़िया खाला डॉक्टर से हम अपन आँख निकलवा के रहुआ के आँख दे। सही बात। सही बात। लेकिन ऐसा हो ही ना सकेला। हुई तो हम कह देती लेकिन ऐसा हो ही ना सकेला। लेकिन चली गीत संगीत दुगोला के माध्यम से हमने तनी आनंद लेवे के बा। दुगोला के कार्यक्रम चले दुगोला लेखना हुई तले मजा आई ना। अरे वह सबे दुगोला देखे खातिर आयल बनी है जवा। जमाना हो गल बा 2020 के। अब 2020 भी खत्म बा 1010 के जमाना हो गल बा। मारे के बाद तुम्हारा ना तब बोल्ड हो गया। अहू में 3G के जमाना नहीं है। संग संग 4G आ गल बा। 4G के बाद हटाई तुरंत 5G लॉन्च होखे वाला बा। लेकिन सबसे तेज नेटवर्क 4G के आज के डेट में कौना सिम के बेसी काम करता? एयरसेल के। एयरसेल ना एयरसेल कहिए बंद हो गई। आज के डेट में सबसे तेज नेटवर्क जानता रहा कौना सिम के बेसी काम करता? जियो के और प्रदुमन परदेसी के गली गली मोहल्ला मोहल्ला में तहलका मचा के रखले बा। सही बात। बढ़िया बात बा। बढ़िया बात बा। तो हम लोग से राय लेवल चाहते नहीं कि दुगोला शुरू करी नु हम कोनो दिक्कत नहीं खनु नो। देखी इहे प्रभाव पड़ेला हमरे जोरे गए मनु तब पब्लिक की ओर से रहुओ है फुल सपोर्ट लेवे के लूर आ जाए ना तो वो खरी लेखा गावते रह जाए जीवन भर कुछ होखे वाला नहीं खे। ए खाली हम श्रोता से राय लेनी है का है श्रोता भगवान होखेले। अब प्रदुमन परदेसी जिस मंच पे जाता है वहां पे अपने श्रोता से राय लेकर ही कार्यक्रम की शुरुआत करता है। तरुआ लोग जब चाहता नहीं कि दुगोला शुरू करी तो जे जहां बा सब कोई तनी हाथ उठा के अपना बेटा भाई भतीजा प्रदुमन के थाली बजा के आशीर्वाद देवे की कार्यक्रम शुरू करी। सब कोई या तनी आओ मिजाज में।